सदके तव्हां भी प्यादा हलो तांजे करे त नबी से फरमाए न कुरान वारन जी ला सारी मखलूकात दुआऊं थी घुरे मेहूं ढगियूं त दुआऊं थू घुरन बकरियूं रेडूं त दुआऊं थू घुरन उठ डाचूं त दुआऊं थू घुरन किवलियूं माकोड़ा त दुआऊं था घुरन पर नबी से फरमा मच्छूं दरियाहनि समुंदरन में खाली दुबन में वे मच्छूं भी दुआऊं पे थू घुरन या अल्लाह हिनन कुरान वारन जी तोखे पारत या अल्लाह इन्हनि खे खुश रख इन्हनि खे जिंदा रख छो त ये आन त कुरान भी आए कुरान आए त दुबन में पानी भी आए दरिया ने समुद्र में पानी भी आए कुरान वियो त कुरान पो कुरान रूह इंसान में रूह आ त इंसान जिंदा रूह वियो त लाश जो लाश दुनिया जो रूह आए कुरान कुरान आए त दुनिया जिंदा कुरान वियो त दुनिया खत्म तवां भी दुआ करो या अल्लाह इन्हनि कुरान वारनि खे बाक़ी रख इन्हनि तालिबनि खे बाक़ी रख हिकिड़ो मौलवी हुयो पोइ हज़रत से अहमदुल्लाह अलैह जी रहमतुल्लाह अलैह खे चयईं त साईं हाणे मां बोरची रखियो आहे खुशामद में पियो ॻाल्हि करे त बोरची रखियो आहे हाणे तालिबनि जी मानी मदरसे में थींदी आहे हाणे फ़क़र कोन कंदा अॻे फ़क़र थींदा मां पाण 4 साल मथे ते थाल खणी मानी वरिती साईं अहमदुल्लाह अलैह जी रहमतुल्लाह अलैह फरमायो बाबा मौलवी ही तो छा कयो ये मदरसे जा तालिब ॻोठ में वेंदा हा घरनि जे अंगण ते इन्हनि जा कदम लॻंदा हा ॻोठ जे घिटिन में इन्हनि क़ुरान वारनि तालिबनि जा कदम लॻंदा हा ये तालिब वञी चुल्हि ते वेहंदा हा इन्नल मलाइकत तज़उ अजनियतहा रिज़ल तालिबिल इल्म जॾहिं कुरान पढ़ण वारो तालिब ज़मीन ते हलंदो आहे त मलाइक हुन जे पेरनि जे हेठों पंहिंजा पर विछाईंदा आहिनि अदा मौलवी इन्हनि तालिबनि जे सदके मलाइक ॻोठ जे घिटिन में घरनि जे सन में चुल्हि ते मलाइक पिया अचनि हाणे तो मलाइक बंदि करे छॾिया हिते मदरसो आहे मुसाफ़िर तुलबा आहिनि या कोन हिते न आहे इं भी करे करे दावत कंदा कयो हाणे त माहौल हो कोने फ़क़र वारो पर इं करे करे तालिबनि जी उस्तादनि समेत दावत कंदा कयो घर में पर्दे में इन्हनि कुरान वारनि तालिबनि जी ख़ुसूसी दावत कंदा कयो घर में ये कुरान वारा तालिब ईंदा त केतिरियूं मुसीबतूं टरी वेंदियूं ठेड़ी में अञा ठेड़ी वारा बच्चा इन जे करे पिया उते ख़ैरात थींदी शादी थींदी तो पहले नंबर ते मदरसे जा तालिब यो भलो सो भला हाणे फ़क़र नथो थिए त भला इहे करे करे जुमे ते उस्ताद खे जो बाबा तालिब वठी आ मानी भी खाई वञो दुआ भी करे वञो इन्हनि जे सदके मलाइक ईंदा ऐं ज़कात जी भले में भली जाए मदरसा छो त असां हुकूमत खां भी न वठूं मौलाना फजल रहमान चए पियो त मूंखे एजेंसियुनि जे माण्हुनि चयो त मौलाना 500 अरब डॉलर आया आहिनि मौलवियुनि खे ख़रीदण जे लाइ घणा 500 अरब डॉलर मौलाना खे चऊं मौलाना इमरान सां ठाह कर न त मौलवी तुंहिंजे ख़िलाफ़ थींदुई मस्जिद जो पेशमाम तुंहिंजे ख़िलाफ़ थींदो ख़तीब तुंहिंजे ख़िलाफ़ थींदो मदरसे जो मुफ्ती तुझे खिलाफ थींदो मदरसे जो मोहतमिम तुझे खिलाफ थींदो असां पैसा ॾींदासीं उन्हनि खे मौलाना चयो पैसनि ते ॿियनि खे वञी हेरायो भली बुख भरम जी शल न वञे शान असां पिनी करे मदरसा मस्जिदूं हलाईंदासीं तव्हांजे पैसे ते असां थुक बि न हणंदासीं ये पैसा ॾेई मौलनि खे ख़राब कंदा सदर ज़िया ज़कात ॾियणु शुरू कई ऐं उहा ज़कात चाही जेके बैंकुनि में पैसो उन्हनि जो व्याजी पैसो वाधू जेको हुयो उहो हराम वारो पैसो असां मौलनि खे पिया खायूं ज़कात साईं फरमा ख़बरदार को बि मौलवी इहा सरकारी ज़िया जी ज़कात न वठे अलहमदुलिल्लाह का बि न थी के मौलवी हुआ छो त हर दौर में हराम खोर कुझु मौलवी थींदा
चंद हुया जन ज़कात वती ज़िया जी उन जो नतीजो इहो निकितो जो तालिब त विया हलिया उस्ताद त विया हलिया पर कुता ई गॾ उन्हनि मदरसनि में बीठा असां अखियुनि सां ॾिठासीं वॾा वॾा तालिब हूंदा हुआ पर एॾो इहो पैसो को मनहूस हुयो वरी ज़िया छा कयो जो किताब वठी मोकिले उहे हराम जे पैसनि मां किताब वठी पियो मोकिले मदरसे में दीनी किताब क्रेट कुरान मजीद जे नुस्खनि साईं फरमा खबरदार को बि मौलवी ये सरकारी पैसनि जा वरतल किताब पंहिंजे मदरसे में न रखे ये वापस कयो हुकूमत के असां पिनी करे मदरसे जी लाइ किताब वठंदासीं हुकूमत जे पैसनि जा वरतल किताब मदरसे में न रखो मदरसा बेबरकता थी उन जो नतीजो निकितो आया न इन साल वफाक में 72,000 हाफ़िज़न हिफ्ज़ जो फार्म भरायो आहे जिन में 13,000 न्याणियूं आहिनि जेके क़ुरान जूं हाफ़िज़ आहिनि असां तव्हांजा पैसा सजाया कया आहिनि विञाया न सखर में वॾो जलसो हुयो कराची जो हिकिड़ो वॾो आलिम आयो बरेलिन बरेलिन खे जीअं रेज़ा आलिम कुझु सुजाग थियो तव्हांजे पैसनि मां ख़तमनि जी मानी खाइण वारा मुल्ला पिया पैदा थियनि टीज नई जुमागनि 40 नई 12 जी मानी खाइण वारा मानी खोर पिया पैदा थियनि 11 जो खीर पीअण वारा मुल्ला पिया पैदा थियनि अरे देवबंदनि जे पैसनि मां आलिम पिया पैदा थियनि हाफ़िज़ पिया पैदा थियनि कारी पिया पैदा थियनि मुफ्ती ऐं मुहद्दिस पिया पैदा थियनि बुज़ुर्ग ऐं वली पिया पैदा थियनि दुश्मन मञे थो चईंस कुछ सुजाग थियो ये खत्मा बंद कयो 40 बंद कयो ये पैसा मदरसन खर्च कयो पर अल्हम्दुलिल्लाह ज़रे जेतिरो भी हुन जो असर न थियो बरेलिन चयो भली तव्हां जीअं चओ पिया असां ये खत्मा ये 30 ये जुमागा ये यारियूं बंद न कंदा दुश्मन भी मञे थो सो अज़म कयो त इलाइक़े में जेके मदरसान सही नमूने सां ज़कात कढी उते पहुचाईंदासीं वरी फसल भी कणिक जो अल्हम्दुलिल्लाह तैयार आहे हाणे ई चई छॾियो त 100 मण ते 5 मण या अल्लाह तुंहिंजे नाले ते 5 मण कढी वॾी ॻाल्हि आहे 95 मण तव्हांजा 5 मण उहे कढी रखी छॾियो जेको बि आलिम अचे इलाइक़े जो मदरसे वारो उनखे बिस्मिल्लाह करे ॾियो त इंशाअल्लाह पोइ कख बि लख थी वेंदा पोइ मिटीअ में हथ विझंदो त मिटी बि सोन कोशिश कयो त पाण उते पहुचाए अचो पर पाण नथा पहुचाए सघो त देर में उहो कढी छॾियो ज़कात जा पैसा भी कढी छॾियो लख ते 2.5 कढी वॾी ॻाल्हि पोइ जेको आलिम अचे हाणे सफ़ीर असांजा निकिता उन्हनि खे हिसाब सां सभिनी खे ॾियो जीअं मदरसे में सभिनी जो हिसो थी वञे ऐं क़यामत जे ॾींहुं मौलवी जन्नत में वेंदो अकेलो त न वेंदो चवंदो या अल्लाह मां 20 साल मदरसे में पढ़ियुमि मुझे अकेले जी त मेहनत कान हुई उस्ताद जी मेहनत हुई मोहतमिम साहब जी मेहनत हुई का लटका वठी ॾिना का जुती वठी ॾिनी का टोपी वठी ॾिनी का अन्न जो मरो ॾिनो का चांवरनि जो कटो ॾिनो का सारनि जी बोरी ॾिनी या अल्लाह हिननि जी भी ख़िदमत है उलमा खां पुछी ॾिसो आलिम सिर्फ 70 माण्हुनि खे जन्नत में न वठी ईंदो बल्कि ला तादाद जन भी इन कुरान मजीद जे तालीम में खिदमत कई इंशाअल्लाह ये सब जन्नत में वेंदा बराबर मां 20 साल मदरसे में पढ़ियो मुझे पी मां त ख़र्च कोन कयो उन्हनि त छॾियो वञी मदरसे बगई जेको वेंदा हुआसीं ख़र्ची ॾींदा हा बाक़ी पढ़ियासीं त सभु तव्हांजो ताउन हो तव्हांजी ख़िदमत ई पोइ हाणे तव्हांखे अजर मिलंदो या कोन मिलंदो रब वटि ना इंसाफ़ी आहे इंसाफ़ इंशाअल्लाह अजर में सब बराबर हो ये आलिम ये हाफिज ये मोहतम ये उस्ताद ये तव्हां जहिड़ी जमात सब इंशाअल्लाह अजर में बराबर हो इंशाअल्लाह जी हिते गड हो जन्नत में ही टोलन जा टोला कोलो कोले सां मिलाए जन्नत में भी पहुंचंदासीं बस ॿियो हिन वक़्तु ख़त्म नबूवत जो मसलो भी हले थो असांजो अक़ीदो आहे त असांजो नबी आख़िरी नबी आहे मूंखे हिकिड़े बुज़ुर्ग चयो त ख़त्म नबूवत ते 5 मिंट 10 मिंट ज़रूरु ॻाल्हाईंदा कयो असांजो नबी आहे अक़ीदो आहे त असांजो नबी आख़िरी नबी आहे
समझो नबी से खां बाद को नबी न थींदो जेको नबूवत जी दावा करे यो दज्जाल आयो कज़्ज़ाब आयो वाजिबुल क़त्ल आ। हज़रत इमाम अबू हनीफा रहमतुल्लाह अलैह फरमायो हिन वक्त जेकर केर नबूवत जी दावा करे ऐं मुसलमान उन खां दलील पुछा करे त यो दलील पुछा करण वारो भी काफ़िर थी। दलील पुछा करे उन जी मुंडी लाए साईं बेर वारा फरमाईंदा अफ़सोस अलाए किथे आ उन वक्त में मुसलमान मिर्ज़ा गुलाम नबूवत जी दावा कई उन वक्त में मुंडी लाए छॾनि सा जानी छुटी वञे। कादियानी जो इलाज हुआ जीअं गाज़ी ख़ालिद कई हुन नबूवत जी दावा कई बस अदालत में बस्तो है असांजो फ़ैसिलो इहो आहे सही फ़ैसिलो कई आहे न। नारे तकबीर शान मुस्तफा ताजदार खत्म नबूवत नारे तकबीर। खत्म नबूवत जो कम एडो तो रब के वगे मौलाना मोहम्मद अमीन उकागवी रहमतुल्लाह अलैह मुनाज़िर इस्लाम ठेड़ी में साईं बेर वारा बन वटि दौरो पढ़िया मां भी 15 ॾींहं मेहर में उन वटि दौरो पढ़ियो 94 95 उन हिकिड़ो वाक़ियो लिखियो आहे उकागा जे बरसां सां ख़त्म नबूवत जो जलसो रखियो कादियानी हा घणा कादियानी जलसे में रुकावट ज़मींदार हुए हा थाणे ते उन्हनि जी पई हले चऊं जलसो करो न ॾींदा उन इलाइक़े में हिकिड़ो धागेल रहंदो हो नूरो छा नालो नूरो मौलाना उन नूर ने पैगाम मोकिलियो नूरा पूरी जिंदगी ॾोह जा कम कया त हिकिड़ो सवाब जो कम भी कर। ख़त्म नबूवत जो जलसो आ कादियानी असांखे जलसो करो नथा ॾियनि बाबा नूर के गैरत अची वई सब चो सुभान अल्लाह। रात जो नूरो हथियार खणी वञी कादियानी जे दरवाजे ते पहुतो खबरदार सुभाणे जेको मुल्लन जो जलसो आयो मुल्लन जो जलसो न आयो नूर जो जलसो थव जेकर इन जलसे में रुकावट बणिया हो मां अड़ो बारूद हणंदो सां जो 2 महीना तव्हांजे घरनि मां धुओं न ईंदो। वाह नूरा वाह समझो वाह नूरा वाह नूरा वाह कीअं थो रब कम वठे तंहिंजे करे मां चवंदो आहियां मौलवियुनि खे त ही जेके बेॾाॻिया वेठा आहिनि इन्हनि जो एतिराम कयो इन्हनि जी बेइज़्ती न कयो बिना ॾाढ़ी वारनि खां रब ॾाढ़ी वारनि खां वधीक कम पियो वठे। गाज़ी ख़ालिद मौलवियुनि उहो कम न कयो बुज़ुर्गनि उहो कम न कयो हाफ़िज़नि कम न कयो जेको बिना ॾाढ़ीअ जे नौजवान ख़ालिद फैसल कयो। ही जेके सिपाही ड्यूटी पिया ॾियनि इन्हनि खे भी घटि न समझो मुमताज़ कादरी कहिड़ो सिपाही हो जो हुन गवर्नर खे मारे बस्तु ई हिकिड़ो हई नौकरी वञे जान वञे तूं गुस्ताख खां तोखे न छॾी न मौलाना अमीन फरमायो वॾो जलसो थी वियो ख़त्म नबूवत जो कादियानी जा अक़ाइद असां खुले आम बयान कयासीं। कुछ वक्त खां पोइ नूरो आयो पटको पातल ॾाढ़ी हथ में तस्बीह सलाम अची वराई अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम बाबा केर आयो नूर चयो त हाणे तव्हां छो सुञाणंदव तव्हांजा जलसा थी विया तव्हां कादियानी जा अक़ाइद भी खुले आम बयान कया भत भी ड्रव ते खाधव जॾहिं जलसो न पियो थिए त चओ पिया त नूरो काथे ऐं हाणे नूर खे सुञाणो ई कोन था सब चओ सुभान अच्छा तू नूरो आ जैसे आओ मां नूरो आ नूरायतों में तब्दीली की आई त नूर जे अखिर में पानी अची वियो चईं ॿियो त मां कुछ कोन कयो मां नबी से जी इज्जत जे लाइ ख़त्म नबूवत जी हिफ़ाज़त जे लाइ सिर्फ़ ज़ुबान हलायमि कादियानी खे धमकी ॾिनमि त इहो ख़त्म नबूवत जो जलसो मुंहिंजो जलसो आ रुकावट बणबो त मां बायूं ॾींदोसांव चईं अल्लाह के या मुझी अदा एडी वगी वही जो न रात ख्वाब में सुतो पियो ख्वाब में मोहम्मद मुस्तफा जी ज़ियारत नसीब नबी से पेशानी ते बोसो दे करे फरमायो पुट नूरा तो मां मोहम्मद जी दिल खुश करे छड़ी चईं सुबह जो उथां त जो मां उडरां तो जेके भी जिस्मानी रूहानी बीमारी
गुनाह जेके हुया ॼमी हथ सां कंहिं ॿाहिरि कढिया बस वञी मस्जिद में किरम रब खे जम या अल्लाह बस हाणे जंगल जी ज़िंदगी खां मां तौबा थो कयां हाणे पूरी ज़िंदगी तुंहिंजे महबूब जे सुन्नत जे मुताबिक़ गुज़ारींदुसि तुंहिंजे महबूब जे ख़त्मे नबूवत जो दिफ़ा कंदुसि एॾो अहम कमु आहे दाड़ेल वञी किथे पहुता 10,000 मुसलमान लाहौर जे चौक में शहीद थिया ख़त्मे नबूवत जो जेको नारो पियो हणे उनखे गोली पिया अहिड़ो ई नारो हणे ख़त्मे नबूवत ओॾो गोली पिया जञ पई अचे तो हिकु कुरानी माई अचे मोलनि खे चई बाबा मुंहिंजो घोट ऐं कुंवार गाॾी में वेठा आहिनि महिरबानी कयो असांखे रस्तो ॾियो जञ बीठी आहे आलमनि चयो अम्मा तोखे घोट ऐं कुंवार जो फ़िक्र आहे इते नबी से जे इज्जत ख़त्मे नबूवत जो मसलो आहे जेको नारो थो हणे ख़त्मे नबूवत उनखे गोली थी लॻे वाह कुरारी अम्मा वापस मोटी पंहिंजे पुट घोट खे चयो मुंहिंजा पुटड़ा अॼु नबी जी इज्जत ख़त्मे नबूवत जे मथां जवान कुर्बानियूं पिया था ॾियनि हीअ हिकिड़ी कुंवार थई अॼु नबीअ जे ख़त्मे नबूवत जे करे इहा कुर्बानी ॾे रब तोखे 70 होरनि जो घोट बनाईंदी नारे तकबीर ताजदार ख़त्मे नबूवत शान मुस्तफा नारे तकबीर वो घोट उते जे ख़त्मे नबूवत जो नारो आई उनखे गोली लगी ते शहीद थी 26 मार्च ते तैयार आयो नी इस्लामाबाद ऐलान थी वियो आहे तैयारी करे वठो पोगा पक्का जवान सब पाण खड़ा भी उते पहुचो नबी से मयार जे अंदर में मुंहिंजी इज्जत जो मसलो ख़त्मे नबूवत जो मसलो तव्हां घर भी न छॾियो केबिन भी बंद न कयो दुकान भी बंद न कयो तव्हांखे कणक जे लाभारे जो फ़िक्र मुंहिंजी इज्जत ख़त्मे नबूवत जो तव्हांखे फ़िक्र न हो अल्लाह जो नबी आ मयार ॾेई विझे त पोइ छा बचे ॿुधायो भाई हली दुआ कयो अल्लाह असांखे नबी साईं जी मयार रखूं बचाए अल्लाह ताला तव्हां असां सभिनी खे क़यामत जे ॾींहुं पंहिंजे महबूब जी यादो सुरखरू बणाए बस नमाज़ पढ़ो क़ुरान मजीद जो दौर कंदा कयो रोज़ानो ओ हिकिड़ो बुज़ुर्ग हुयो पंहिंजी न्याणीअ खे पैसा ॾिनई त पुट ही लिकाए रख पैसा जुमे ते मां वठंदुसि न्याणी पैसा वञी लिकाए रखिया पी चेस पैसा खणी आ तो कुरान में पैसा खणी अबे चेस छो पुट कुरान में पैसा रखे चे बाबा अलमारी जो दरवाजो भी रोजानो 10-15 दफा खुले थो पेटीअ जो दरवाजो भी रोजानो अम्मा 15-20 दफा खोले थी मूंखे ड्रिज थी पियो त अलमारी में पेटी में पैसा रखंदसि त गुम थी वेंदा हेॾे होॾे थी वेंदा क़ुरान खे त सालनि जा साल केरु खोले ई कोन थो तंहिंजे करे क़ुरान में पैसा महफ़ूज़ आहिनि ही हाल आहे असां मुस्लमाननि ताक़ ते पियो आहे सालनि जा साल गुज़री विया मिट्टी ऐं दज़ क़ुरान ते पई आहे न मर्द तो क़ुरान खे खोले न औरत थी क़ुरान खे बरकत केॾो इन्नल्लज़ी लैस फी जौफिल क़ुरान कल बैतिल खरब नबी से फरमा जा सीने में जा पेट में जा घर में जा उताक में क़ुरान न आहे या वेरान जाया ऐं वेरान जा में माण्हू पेशाब कंदो आहे कज़ा आदत कंदो आहे गंदगी वञी उछलाईंदो आहे जिन शैतान अची वेरान जा में वेंदा आहिनि ख़ुदा जी ज़ात जो कसम भली असांजे घर में टाइल लॻल हुजे मार्बल हुजे शीशे जो घर ठहियल हुजे पोचू हणो एस्पिरा हणो अतरनि सेटनि जो छिमकार कयो पर हिते क़ुरान जी तिलावत न थींदी निमाज़ न थींदी मलाइक कोन ईंदा जिन शैतान ईंदा जिन्हनि शैताननि कम जहिड़ो कहिड़ो बंधन बेबरकती पोइ 50,000 ज़ाल खे ॾिनई त रख 8 ॾींहं खां पोइ वरितईंसि त 50,000 जी जाइ ते 40,000 ही 10,000 काॾे विया भाई जो हलाए मूंखे एतिरा ॾिना पेटनि में रलनि जे विचों पैसा खणी इहो शैतान खणंदो पैसा त खणी वियो चोरी छो त पहरेदार मलाइक
मलाइकत असां भॼाए छॾिया चौकीदार जो ईंदो हलियो त चोर ईंदो भई साईं विया हलिया सोन गुम थी वियो हाणे बचियुसि ईमान हाणे शैतान चवंदुसि त वञी फार विझराया को ढारो विझरा कंहिं भोपे ऐं काइन वटि वञे वरी ईंदो फाल वारे वटि पैसा मुंहिंजा चोरी थी विया आहिनि ॿुधा कंहिं चोरी कई आहे नबी साईं फरमायो जेको फार वारे वटि भोपे ऐं काइन वटि वञे थो पंहिंजो मसइलो पुछण जे लाइ त ॿुधा त चोरी कंहिं कई आहे तावीज़ कंहिं विधा बुत कंहिं विधो आहे पाण फरमायूं 40 ॾींहं 40 रातियूं न फर्ज़ी इबादत क़बूल न नफ़ली इबादत क़बूल न नमाज क़बूल न रोज़ो क़बूल न हज क़बूल न उमरो क़बूल अल्लाह जो वास्तो अथव इन्हनि तावीज़ वारनि वटि न वञो इन्हनि भोपनि वटि न वञो बाबा असांजा हज़रत से हाले जी वारा मौलवियुनि खे त ॻाल्हाईंदा त तव्हां तावीज़ छो था वठो असां ज़िंदगी में कॾहिं तावीज़ न हाले जी में वरितो न ॿिए शइ बसि चवंदा आहिनि धकु हणणो खे धीउ खे त सुधरे न हिकिड़े मौलवीअ खे साईं जन दॿ ॾींदे तूं मौलवी माण्हू बसि हाणे नमाज़ जो वक़्तु कयो हा साईं जन फरमायो त बाबा असां तावीज़ इन करे था ॾियूं जीअं शिकार कंदो आहे पोइ दाणा रखंदो आहे मानीअ जा गभा रखंदो आहे मक़सदु शिकार हो तावीज़ को असांजो धंधो थोरो ई आहे तावीज़ इन जे करे था ॾियूं छो त असां तावीज़ न ॾींदासीं त ही मुस्लमान वेंदा वरी बिदअतनि पीरनि ॾे भोपनि ऐं काइननि ॾे वेंदा जेके पैसा बि फुरींदनि ईमान बि फुरींदा तावीज़ जी हैसियत वध में वध स्प्रे जी गोरी जी थी सम्झ इन्हनि भोपनि काइननि वटि जेके बेदीन माड़े चा भील तावीज़ था लिखनि इन्हनि वटि वियो सम्झ ईमान वियो दौर कयो क़ुरान जो नमाज जी पाबंदी कयो हिन महीने में नमाज भी फर्ज थी नबी साईं 7 आसमाननि खां वापसि मोटिया उम्मत जे लाइ तोहफ़ो करो आंदो नमाज तोहफ़ो करो हुयो नमाज मक्के मदीने मां को हाजी साहब तस्बीह थो आणे टोपी थो आणे रुमाल थो आणे त हुनखे अखियुनि ते था रखूं चुमियूं था ॾियूं त हाजी साहब तोहफ़ो ॾिनो आहे पर फुजे असां मुसलमाननि ते नबी साईं 7 आसमाननि खां मथां उम्मत जे लाइ तोहफ़ो आंदो नमाज पर मुसलमान नबी साईं जे तोहफ़े खे क़बूल करण जे लाइ तयार न आहे सभु अज़म कयो त 5 वक़्त नमाज पढ़ंदासीं अल्लाह से दुआ आहे अल्लाह वली तौफ़ीक़ नसीब फरमाए असां हाजी साहब अची वियो ॾाढो भलो थियो राशिद साहब बि अचे थो पियो रोगी टपी आयो आहे सो हाणे हाजी साहब जी गज़लनि खां पोइ वक़फ़ो थींदो नमाज जो मानी जो सभु वेठा हुजो अल्हम्दुलिल्लाह।